बॉलीवुड के डांस स्टार मिथुन चक्रवर्ती अब भोजपुरी फिल्म में नजर आई हैं। इनकर फिल्म आवता हुकूमत के जंग। ए फिल्म में भोजपुरी के हॉट अदाकारा मोनालिसा बाड़ी। मोनालिसा अपन बोल्ड अदाकारा से मशहूर बाड़ी तो मिथुन चक्रवर्ती अपन डांस और एक्टिंग से। ये दोनों जना के एक साथ देखल दर्शक खातिर भी एगो बढ़िया अनुभव हुई। बालाजी सिने प्राइवेट लिमिटेड के बैनर तले बन रहल भोजपुरी सिनेमा के दर्शक के बेसब्री से इंतजार बाकी। उहे अगर बात मोनालिसा के करी तो उनकर हाल ही में रिलीज भइल घर वाली बाहर वाली बॉक्स ऑफिस पर धमाल मचैले बा। ए फिल्म में मोनालिसा एगो मॉडर्न लड़की के किरदार निभौले बाड़ी, जौना के भोजपुरिया दर्शक खूब पसंद कैलन। फिलहाल मिथुन दा और मोनालिसा के फिल्म हुकूमत के जंग बहुत जल्द ही रिलीज होगी। अब ई देखे के बाकी मिथुन दा और मोनालिसा के फिल्म के दर्शक कितना दुलार प्यार देत बन। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।